तो दे न भाई एक कन बजाऊँ, नहीं यार तार उर टूट जाही, मैं ब्लेड में बजाथों, काट डरबे, अइसे कहाय। तो नहीं यार, तो मैं बजा पाहूँ का नहीं, अइसे कहांव, ओला नहीं बताओं कि मैं बेंजो बजाथों करके। हाँ, वो मोला जानत नहीं रिहिस कि अभी बेंजो हल्का फुल्का बजा लेथे कहिके। है ना, तो दे ना यार अइसे कहांव तो नहीं, तार उर टोट डरबे भाई, तार महंगा मिलथे, अइसे वइसे बताय मोला, तो भाई तार टूट जाही। तो ओला पूछेंव एक दिन, मैं बजा पाहूँ का नहीं बजा पाहूँ यार दीपक, अइसे कथों। अरे यार, ते मैं कइसे, तोर तो आँखी उखी नहीं दिखे, तो बेंजो कइसे बजा डरबे? बांसुरी बजा डरथस, तो टमड़ के बजा डरथस, बेंजो कइसे बजा डरबे? तो मैं संकल्प करेंव कि मैं बेंजो बजाहूँ और मैं बजा डरहूँ। हाँ, मोर संकल्प में, मैं जो जो संकल्प करेंव ना, तो मोर अभी तक वइसे अधूरा नहीं है। तकदीर के खेल से कभी निराश नहीं होते। तकदीर तो उनके भी होते हैं जिनके हाथ नहीं होते। कलाकारी करने के लिए ज़रूरी नहीं शरीर से सब कुछ ठीक हो। कलाकारी करने के लिए ज़रूरी नहीं कि शरीर से सब कुछ ठीक हो। कलाकारी तो वो भी दिखाते हैं जिनके पास दुनिया को देखने के लिए आँख नहीं होते। जय जोहार, नमस्कार, मैं दुर्गेश सिन्हा दुलरवा। अउ आप देखत हो आपके अपन लोकप्रिय चैनल मया के बोली भाखा के विशेष कार्यक्रम हमर भाखा हमर कलाकार। आप जम्मो झन जानथो कि हमर भाखा हमर कलाकार के माध्यम से हमन ये कार्यक्रम म नवा से नवा कलाकार मन ला ये मंच देथन अउ नाचा से लेके फिल्म तक के कलाकार मन ला ये मंच म लेके आथन अउ हमर बोली भाखा के बढ़वार बर, हमर कला संस्कृति के बढ़वार बर ये कार्यक्रम म हमर संस्कृति ले जुड़े कलाकार संग भेंट करवाथन। आज हमन पुनः महाराष्ट्र कि वो भुइयां म आहन छत्तीसगढ़ के सीमा ला लांग के। आज हमन हन चांद सुरुज गांव म, जिहां एक ऐसे कलाकार साथी हे, जेन रहिथे तो महाराष्ट्र म, लेकिन हमर छत्तीसगढ़ के कला संस्कृति ला जीथे अउ छत्तीसगढ़ के गीत संगीत ला ओमन हर बजाथे। बहुमुखी प्रतिभा के धनी हे, कोनो एक वाद्य यंत्र म ओमन ला समेट के मैं नइ रखना चाहूँ। बहुतायत वाद्य यंत्र ओमन ह वादन कर लेथे। आज हमन ओकर संग गोठ बात करबो विस्तार ले कि कइसे ढंग के ओमन हर कलाकारी के शुरुआत करिस। जइसन कि एकर गांव के नाम हे चांद सुरुज, वो चांद सुरुज म एक अइसे चांद अउ सुरुज जइसन प्रकाश पैदा करने वाले कलाकार पैदा हो हे। तो वो कलाकार सन हमन गोठ बात करबोन कि कइसे ढंग के कलाकारी के ओकर शुरुआत होइस अउ छत्तीसगढ़ के साथ एकर जुड़ाव कइसे होइस। आज हमर भाखा हमर कलाकार म आज के हमर पहुना कलाकार भैया विलास राम मंडावी जी, आपके हमर कार्यक्रम म अंतस ले स्वागत हे। जय जोहार। जय जोहार, नमस्कार, जय छत्तीसगढ़। आप हमर दर्शक संगी मन ला बताते हो, देखइया मन ला कि आपके रहना कहाँ होथे, आपके बारे म परिचय थोकन हमर दर्शक मन ला बताते हो। मैं ग्राम चांद सूरज में रहता हूँ, पोस्ट मुर्दरेकसा, तहसील सालेकसा, जिला गोंदिया। गोठ बात तो सरलग करबे करबो, फिर सबले पहले मैं आपसे जानना चाहता हूँ कि आपके कलाकारी जीवन के शुरुआत कैसे होइस, कहाँ ले सीखे हुए कलाकारी ला आप? मैं कहाँ ले सीखे हूँ, मतलब हमार गांव में छोटे सी रामायण मंडली रहिस हे, है ना, बड़े मंडली मतलब सोनेश्वरी करके एक बड़े मंडली रहिस हे, वहाँ ले मैं सीखे हूँ। मतलब मोला कोई नहीं सिखात रहिन, मतलब मैं ही जा कइसे बैठों। तो एक बार हमार गांव के एक आदमी देख रहिस कि मोला बांसुरी बजात, तो वो लेगत जाए मोला, ओकर नाम हे, मतलब यहीं रहाय, ओकरो नाम मया करके, मया मंडावी करके ओकरो, अभी वो इहाँ नहीं रहाय हमार गांव में। वो लेगत जाए मोला, पा पा के लेगे, नहीं जाओ तो माड़ी माड़ी चिखले रहाय हमार गांव में, है ना, अभी तो कंक्रीटिंग होवे। वो समय कतेक बछर रहिस होही आपके उम्र ह? मैं ज़्यादा नहीं, मतलब, हाँ, 10-11 साल के रहे हूँ। हाँ, हाँ। फिर धीरे धीरे आपके कलाकारी का कैसे धीरे धीरे आगे बढ़िस? मतलब बांसुरी से मोर आगे बढ़िस, प्रतियोगिता जात जान ना, मकर संक्रांति के दिन डोंगरगढ़ में प्रतियोगिता होय, वहीं जान, तो वहाँ भी बांसुरी बजाओं मैं। तो फिर बांसुरी बजाओं तो वहाँ देख रहिस एक दोस्त हरे हवे वहीं डोंगरगढ़ में, यदु करके यादव हरे वहाँ, तो वो मन कॉलेज में कुछ फंक्शन रखिन, तो वहाँ मोला बांसुरी बजाए बर लेगिन। फिर वहाँ बधिया टोला में मोर गोंदा के फूल करके सांस्कृतिक कार्यक्रम खोलिन, वहाँ गयो मैं फिर बांसुरी बजाए बर। वहीं से सब बेंजो बजाए, तो फिर मोरो मूड होए बेंजो बजाए के, पर हमला जमबेच नहीं करे, बांसुरी वाले ल बेंजो कहाँ जमही जी, है ना। तब फिर मैं आओं और फिर दीवाल मन ला छेदा करके ऐसे खीला मारों, और ऐसे बेंजो के टूटा तार मन ला लाओं, खीला में गुमेट के फिर वो पहली सूखा मंजन चले नस करके टीना के डब्बी में, ओला ऐसे यहे करों तो वो आवाज़ दे, खीला में ऐसे दबा दबा के ऐसे। फिर मोर बड़े पिताजी अपन लड़का बर बेंजो लीस स्वास्तिक ले, राजनांदगांव ले, तो वो बजा गिस। त मैं वो, मोला वो ढोलक उलक बजाबे चल कहिके, मोर बड़े बाबा पहली बहुत शौकीन रहा है। बहुत कलाकारी करत। वो भयंकर नाचे, गोंडी जो शादी होय ना, हाँ। तो भयंकर नाचे, जैसे कि ते निमंत्रण भी नहीं देते तो वो जाके तोर मड़वा में नाचतिस रात भर। ऐसे रहा। तो अपन लड़का बर बेंजो लीस और मोला चल रे सीखहूँ ढोलक करके मोला लेगत जाए वहाँ। तो फिर वो लेगत गिस, फिर वो बजात जाए तो मैं भी सीखते हूँ का, मैं भी सीखते हूँ, कैसे मूड होय। वो फिर टेलर काम सीखिस। टेलर काम सीखत सीखत फिर ग्राम सोरी टोला में, पनियाजोब सोरी टोला में, वो नाचा पार्टी खोलिन, दफड़ी पार्टी, दफड़ा पार्टी में। तो भी जात जाए, मैं भी जात जाऊँ, मोला मोहरी बजाए लेगे वहाँ। तो वहीं से ओमन खाली समय रहे ना, तो मैं बेंजो ल ऐसे करूँ, तो मैं तीन ठोक रीट में ऐसे गाना बजाल सीखे हूँ। पहली गाना चले एक ठोक, देख ले वो दीदी जोड़ी मोर निचट कोढ़िया, वही तीन ठक रीट में, हाँ, वही वाले में सीखे हूँ मतलब। नहीं तो मोला बेंजो के कोई नहीं सिखाइन, ना तबला नहीं सिखाए। वही सोनेश्वरी करके पार्टी चले ना, तिहाँ के फूटा तबला मन ला ला के टेप चिपका चिपका के बजाओं, ऐसे है। ये होथे कलाकारी। अगर मनखे कुछ करना चाहे तो संसाधन के अभाव में भी बहुत कुछ कर सकथे, अगर आप में इच्छा शक्ति हो तो। जैसन कि विलास राव मंडावी जी ला के माध्यम से आप मन सुनत रहे हो कि कैसे इनकर कलाकारी जीवन के शुरुआत होइस और संसाधन ना होते हुए भी एमन हर कलाकारी के शुरुआत करिस, कलाकारी ला सीखिस। और आज बहुत अकन संगीत के जेन वाद्य यंत्र हे, ओला एमन ह बजाथे। अगर मैं बात करूँ आपके शिक्षा दीक्षा के पढ़ाई के, तो कहाँ तक के आपके पढ़ाई होय? एक भी नहीं पढ़े हूँ भाई। एक भी नहीं पढ़े हूँ अभी भी, फिर भी मूड है मोर पैड सीखे के। हाँ। और कोई पैड वाले यदि मोर संगवारी बन जाही ना, तो पैड भी सीख के बताहूँ। आप जब शुरुआत में बेंजो बजाए के जेन संकल्प करे, आप बेंजो बजाना चाहिए, अइसे मन में भाव आइस, तो वैसे नहीं लगिस कि मोर बर कहीं दिक्कत होही बेंजो बजाना? नहीं, नहीं, मैं तो ये अभी बजात हूँ ते बेंजो ला दुर्ग से लाया हूँ। दुर्ग से लाया, पहले लकड़ी वाले बेंजो बजाऊँ, रीड वाले, है ना। तो वो बेंजो ला लाया हूँ ना, तो ये बेंजो ला मैं संकल्प करे हूँ कि मैं चार-पाँच हत्ता ल सीख के बताहूँ। हाँ, धुमाल पार्टी बर लाए ने बेंजो ला, धुमाल पार्टी भी चलाथों मैं, हाँ। तो धुमाल पार्टी बर लाया हूँ, पाँच हत्ता का, चार हत्ता में सीख के एक प्रोग्राम लेव मैं, हाँ। गोंडी प्रोग्राम, हमार में गोंडी प्रोग्राम में रात भर नाचते हैं मड़वा में, ते ही प्रोग्राम लेव। और ये बेंजो ल बजाके बताया हूँ। अभी कौन कौन से भाषा आप मन ह बोलथो? हमन ज़्यादा अधिकतर गोंडी भाषा बोलथन हमार घर में। हाँ। हाँ। और छत्तीसगढ़ी? और छत्तीसगढ़ी और हिंदी। हाँ। मतलब हमारे क्षेत्र में मराठी च बोलथे, महाराष्ट्र रहता। हाँ, हाँ। लेकिन हमन छत्तीसगढ़ चिपक के है तो छत्तीसगढ़ी ज़्यादा बोलथन। हाँ, हाँ। मराठी नहीं जमे। अभी गोठ बात में जैसे गोंडी के गीत संगीत के भी बात करत रहे हो, तो एक आध गोंडी के हमन ला धुन सुनाते हो तो हमर दर्शक मन ला भी गजब सुग्घर लगतिस, काबर कि आप मन ह मूलतः गोंडी भाषा से हो, तो वो एक आध धुन सुना देते हो। ठीक है, तो ये गोंडी गाना धुन हरे, है ना? गजब सुग्घर आपके बेंजो के धुन ला सुनत रहे हो, गजब मधुरता है आपके गोंडी जोन धुन है ओमा। और मैं देखत रहे हो आपके जेन हाथ में जेन स्टाइगर मारत रहे हो, ये जेन सामान्य बेंजो होथे ओकर ले कुछ अलग है बटन बेंजो। आपके लिए बजा पाना शायद मोला लगथे कि कतका सरल है, कतका कठिन है, ओला तो आप ही बता पाहू। मैं एक चीज़ अउ जानना चाहता हूँ कि ऐसे कोई वाकया बेंजो वादन के क्षेत्र में अगर बात करूँ, तो कोई ऐसे घटना जेला आप बताना चाहो? नहीं, ये मन ला खाली ना मोर, मैं हा जिद के कारण ही सीखे हूँ। जिद के कारण एक जिद्दी मतलब जो गोंदा के फूल चलत रहिस ना डोंगरगढ़ में, तेमे एक पटेल करके, दीपक पटेल नाम रहिस ओकर, वो बजाए, तब मैं बांसुरी बजाऊँ। जैसे कॉमिक वगैरह बताए ना देने, "यार, एक कन बजाहूँ," इसे कहा, हालांकि नहीं आए मोला। मैं सुरीटोला पार्टी में बजाऊँ, लेकिन एक देतिस त ऊंचो सीख जाते हो, है ना? तो देन भाई एक कन बजाऊँ, "नहीं यार, तार टूट जाही, मैं ब्लेड में बजाता हूँ, काट डरबे," इसे कहा है। तो "नहीं यार, तो मैं बजा पाहूँ का नहीं?" इसे कहा, ओला नहीं बताऊँ कि मैं बेंजो बजाता हूँ करके। हाँ, वो मोला जानत नहीं रहिस कि अभी बेंजो हल्का फुल्का बजा लेथे कि के। है ना? तो देन यार इसे कहा तो, "नहीं, तार उर टूट डरबे भाई, तार महंगा मिलथे," इसे वैसे बताए मोला, तो भाई तार टूट जाही। तो ओला पूछे एक दिन, "मैं बजा पाहूँ का नहीं बजा पाहूँ यार दीपक?" इसे कहतो, "अरे यार, ते मैं कैसे, तोर तो आँखी उखी नहीं दिखे, तो बेंजो कैसे बजा डरबे? बांसुरी बजा डरथे, तो टमड़ के बजा डरथे, बेंजो कैसे बजा डरबे?" तो मैं संकल्प करे हूँ कि मैं बेंजो बजाहूँ और मैं बजा डरूँ। हाँ, मोर संकल्प में, मैं जो जो संकल्प करे हूँ ना, तो मोर अभी तक वैसे अधूरा नहीं गए। अभी भी पैड वाले यदि कोई अच्छा बंदा मिल गए, दोस्ती हो जाई, तो पैड भी बजा सीखूँ, ऐसी उम्मीद है मोर। हमर शुभकामना है कि आप संगीत के क्षेत्र में निरंतर आगे बढ़ो, जेन आप इच्छा रखथो, वो आप जैसे बताथो कि आप ओला जरूर प्राप्त करथो, तो आप एक दिन पैड बजाए बर भी सीखो। हमर छत्तीसगढ़ के गीत संगीत में आपके पैड के धुन भी गूंजाए। मैं छत्तीसगढ़ के अगर बात करूँ गीत संगीत के, तो छत्तीसगढ़ के गीत संगीत में इसे का है जेन आप महाराष्ट्र के होते हुए भी आपके जुड़ाव छत्तीसगढ़ी गीत संगीत सन होइस, का चीज़ ह आप ला आकर्षित करी छत्तीसगढ़ के? नहीं, अधिकतर मैं छत्तीसगढ़ी ही गाना सुनों मैं हा, मतलब हमन हालांकि रथन चांद सूरज महाराष्ट्र में, लेकिन अधिकतर मैं हा जो डेक कैसेट भी रहा है तो मोर कर एक सूटकेस रहिस हे पूरा छत्तीसगढ़ी के, हालांकि रील वाले जब हाँ, रील वाले, हाँ। ओकर बाद हमर यहाँ भैया नागपुर में रहे, तो वो फिर मैं ज़्यादा अधिकतर घूमों ना जी, घर में नहीं रहंव। अभी मोला देखते हो ना, तो घर में नहीं रहते हों, इती उती घुमई, तो वो डेग लइस, डेग के बाद फिर सीडी निकलिस। तो फिर सीडी कैसेट, वैसे सीडी उडी, ऐसे बक्स उक्स लइस, तो वो वहीं से सीखे हों मैं हा। कहे जाए कि आपके जेन सीखे के शुरुआत हे, वो घर से होइस, और घर में आपके जेन बड़े भैया आप ला जेन टेप लेके आइस, और सीडी के वो दौर में जब सीडी चलत रहिस, तो सीडी लेके आइस, तो ओला सुन सुन के आप मन ह सीखे हो धीरे धीरे। वो आपके घर में वो माहौल मिलत गिस आप ला, और आप निरंतर वो सीखे के प्रयास करो। आपकी इच्छा शक्ति हे, जौन आप अतेक दूरिहा संगीत के सफर ला तय करेव। छत्तीसगढ़ में अगर बात करूँ तो मैं हा, कौन कौन से विधा में आप मन हा बेंजो के वादन करे हो या आने जेन वाद्य यंत्र हे, ओकर संग आप जुड़े हो? ऐसे मैं हा तो ऐसे चिकड़ फिकड़ में से दुड़ुम दफड़ा वाले मन संग जाते ही रहथों। लेकिन मैं वही गोंदा के फूल करके मैं जाऊँ, एक घोरतलाब में जुड़े रहेन, है ना। घोरतलाब के जुड़े के बाद में टूटिस, ओकर बाद फिर रामू यादव संग जात रहे हूँ, ओकर बाद फिर अलावा और लोक कला मंच में नहीं गए हूँ। ऐसे जाते रहता हूँ कि छत्तीसगढ़ से ही जुड़े हूँ मैं, मतलब महाराष्ट्र से अधिकतर नहीं जुड़े हूँ। ऐसे मोर मितान रहथे संडी में, वहाँ अभी पार्टी चलत हे तो वहाँ जाते रहता हूँ। डूमरडीह गए हूँ और अभी 15 तारीख के कोपेडीह में फंसे बाजा, वहाँ जाहूँ। मंडावी जी, मैं आपसे एक चीज़ जानना चाहत हूँ कि आप बेंजो तो बहुत सुमधुर बजात हो, बेंजो के अलावा कौन कौन से ऐसे वाद्य यंत्र हे जेला आप बजा लेत हो? नहीं, फिलहाल तो मोर शुरुआत बांसुरी से होइस, तब बांसुरी तो खैर छूटी गे मान के चल। केवल ये बेंजो अउ ये तबला अभी चलथे मोर में। आपके लिए अगर वादन के बात करूँ तो कतका कठिन अउ कतका सरल हे ये सब चीज़ ला वादन करना, एक सामान्य व्यक्ति के अउ आपके अगर बात करूँ तो? नहीं, मोर बस सरल हे, जैसे कि कोई और बजाए के, अभी मोर पास दो झो लड़का आथे सीखे बर। अच्छा। वो रखाए हारमोनियम और बेंजो। हाँ, हाँ। है ना, तो वो मन हा मतलब लगातार मतलब 15 दिन आइन, त ओम जय जगदीश हरे सीख के गे रहिन। अब आते नहीं हो लड़का मन। तो मैं वो मन ला बोले, "अभी सरल हे रे, तुमन सीख जाओ, तुम्हार आँखी दिखथे है ना।" और जैसे कि आँखी नहीं दिखे, वो आदमी जब बजा लेथे तो तुम्हार सरल हे, तो वाकई में 15 दिन रेगुलर रहिन तो मन बजा लेथे ओम जय जगदीश हरे। सचमुच में आप एक बड़का बात कहे हो, जेन हमर युवा संगी मन संगीत के क्षेत्र म आना चाहत हे, जेन मन ह सीखना चाहत हे, संगीत ला साधना चाहत हे, तो ओमन ला साधना करे बर पड़ही अउ रियाज करे बर पड़ही, तभे संगीत ला ओमन साध सकथे। गोठ बात ला थोकन विराम देतेन आदरणीय मंडावी जी, अउ थोकन अउ मनोरंजन करतेन संगीत, छत्तीसगढ़ के गीत संगीत संग जुड़तेन। एक आध अउ धुन सुनाते, ओकर बाद सरलग गोठ बात करतेन। अंतस म गजब सुग्घर लगत रहिसे आपके जेन बेंजो के धुन हे, अउ वो गीत जेन छत्तीसगढ़ के महिमा ला बखान करत रहिसे कि मोर, जेला कहिथे वो दीदी छत्तीसगढ़ के माटी जेकर हावे जबर छाती। अइसन पुराना गीत, जब छत्तीसगढ़ के गीत संगीत के जेन समय सांस्कृतिक लोक कला मंच के शुरुआत होत रहिसे, तो वो समय गीत मन हर आकाशवाणी रेडियो म बजय, तो सब मनखे गुड़ी चौपाल म बइठ के ये गीत ला सुनय। वो धुन सन आप हमर दर्शक मन ला जोड़े चलेव, आप ला धन्यवाद हे। संगीत के संगे संग अब मैं आपके थोड़ा व्यक्तिगत जीवन म झांकना चाहत हूँ। हमर दर्शक मन ला बतातेव कि आपके परिवार म कोन कोन हे, ओकर बारे म बतातेव। मोर परिवार में हमन चार भाई रहेन, है ना, तो एक भाई खतम हो गे। अभी तीन भाई हन, तो एक भाई नागपुर में रथे, ये मोर बड़े भैया सन हमन यहाँ रथन। अभी अगर आपके परिवार के कोनो मेंबर सदस्य के बात करों तो आपके लइका मन कोनो हे का? हाँ, है ना, मोर बड़े टूरी। ओकर नाम श्वेता है। हाँ। श्वेता विलास मड़ावी। श्वेता। ओए। हाँ, ये के बड़ा? बती। ये मोर बड़े लड़की हरे। हाँ बेटा, कौन से क्लास में पढ़ते? चौथी। का नाम है वो? श्वेता विलास मड़ावी। जब आपके पापा हा बेंजो बजाथे, तो कइसे लगथे आप ला, आपके संगी मन का कथे? मोला अच्छा लगथे, मोर दोस्त मन ला भी अच्छा लगथे। हाँ, तारीफ करथे कि आपके पापा बेंजो बजाथे करके? हाँ, करथे ना। अरे, मोर लड़का भी सीखूं कथे, ये भी सीखूं कथे, हारमोनियम पड़े हे वो देख। हाँ, बजाथे कभी? नहीं बजाय अभी, ये पढ़े बस सीखे के लगाव हे। लेकिन सिखाहूँ मोर लड़की ला या लड़का ला, इतना उम्मीद है। हाँ, हाँ, हाँ। बेटा, आप बड़े हो का बनना चाहत हस, या फिर संगीत के क्षेत्र में कहूँ तो का बजाना चाहत हस? बेंजो। बेंजो? हाँ। बढ़िया विचार है कि इकर आने वाले जेन पीढ़ी है, वहू संगीत के क्षेत्र में जुड़ना चाहथे। अउ ऐसे देखे जाथे कि अधिकांश जेकर घर में संगीत के माहौल रथे, तो वो ओकर पीढ़ी दर पीढ़ी संगीत के वो दौर चल पड़थे। अउ जैसन कि इकर जेन लइका है, ओकरो मन के संगीत में रुचि है, लगाव है, अउ वो भी बेंजो बजाना चाहथे, वो भी ओकर गुड़िया है। तो ये बड़का बात है हमर छत्तीसगढ़ के लिए कि हमर छत्तीसगढ़ के गीत संगीत सन ओकर आने वाले पीढ़ी भी जुड़ना चाहथे। मैं छत्तीसगढ़ के गीत अउ संगीत के बात करूँ तो पुराना जेन दौर रहिस हे, जब सोनहा बिहान चले, चंदैनी गोंदा चले, अउ उकर दौर म एक दौर रहिस हे गीत संगीत के, जब जे समय स्वर्णकाल रहिस हमर छत्तीसगढ़ के गीत अउ संगीत के, वो समय के गीत संगीत अउ अभी के गीत संगीत म कतका अंतर देखथो, का लगथे आप ला, का बदलाव होथे, अउ ये बदलाव अच्छा है कि पहिली के गीत संगीत बढ़िया रहिस हे? नहीं, पहिली के ही ठीक है ना। अभी के का है, सब बारगान पारगान, सब बाहरी देश के सब आथे, एड पेड, ये कर कारण अभी के गाना मन उतना ये नहीं रहा है। लेकिन का है, हमर जो पहले के का कलाकारी, केदार यादव, लक्ष्मण मस्तुरिया, पहले वो समय में मैं छोटे रहा हूँ, अधिकतर सेल वाले रेडियो चले, वो में दे केदार यादव, लक्ष्मण मस्तुरिया के, जैसे वो पुन्निक चंदा एक ठो, दे जलानी देबे संगी मोर, डोंगरी के पाके चार, ये वाले मन बेहतरीन चले। ओकर माध्यम से ही ज़्यादा मोला अभी भी, अब का करे जाए, कला के महत्व में तो कोई ला भी हीने नहीं जाए ना। हाँ। है ना, नया गाना बोले तो पुराना गाना बोलो, लेकिन पुराना मन ही अच्छा लगथे मोला। समय के साथ बदलाव जरूरी है। और समय के साथ बदलाव भी जरूरी है। और अब अटके फटके, अब एक ठो निकले है अभी नया छत्तीसगढ़ी धुन, तब ओला भी बजाना पड़थे, लेकिन उतना खास नहीं बजा पान। ऐसे। मंडावी जी, गोठ बात ला थोकन अउ विराम देथन। अउ आपके जेन मूल मातृभाषा है मराठी, जेकर भी अलगे मिठास है, तो वो हम महाराष्ट्र के जेन मराठी एकाध कोनो गीत के धुन हमन ला सुनाते हमर दर्शक मन ला, अउ आपके महाराष्ट्र के धुन के साथ मनोरंजन करते हो। मराठी बोले बर तो हालांकि मोला नहीं आए, लेकिन हमन जो धुमाल में बजाथन ना, ते मराठी गाना अक्सर बजा लेथन हमन। सुनाते हो तो फिर। अभी जेन धुन सुनत रहेन, वो कौन से धुन है? जैसे कि महाराष्ट्र में लावणी बहुत ज़्यादा प्रसिद्ध है, तो ये कौन से हरे? ये हरे मराठी गाना बिलमसी निघाली गाली। हाँ। मतलब ये मराठी गाना था कि हमला मराठी बोले भी नहीं आए, हाँ, हाँ। लेकिन कभी कभार ऐसे है कि कैसेट या मोबाइल में ऐसे सुन के, काबर कि मराठी धुमाल उमाल जाओ तो मराठी धुन के अक्सर फरमाइश करथे ऐसे। गीत के प्रभाव रथे न कि दूसर भाषा के भी रथे, पर वो गीत के धुन हमर मुंह में बस जथे और हमन अनायास वो भाषा नहीं आए फिर भी सीख लेथन। जावत जावत मैं एक चीज जानना चाहत हूँ कि आज के जेन युवा संगी है, जेन संगीत के क्षेत्र में आना चाहथे, खासकर बेंजो अगर बजाए बर सीखना चाहथे, तो वो मन ला का कहना चाहत हो हमर युवा संगी मन ला? ऐसे तो बेंजो सिखैया बहुत झो इन मोर पास, है ना। बांसपाड़ से दो लड़का हमर गांव से आथे, आत रहिन, मतलब अभी दो लड़का, एक हारमोनियम, एक बेंजो सीखे बा, है ना। तो वो मन ह का है, अभी के मन ला ऐसे लगथे कि हमन जल्दी सीख पान, है ना। मैं हा कंटिन्यू बजाओं ना, तो हमर यहाँ मोर शादी नहीं रहिस, तो मोर बाप और ये मोर अभी हावे ते बड़े भाभी, वो मन रहे तो मैं 12-1 बजे तक बजाओं बेंजो। रात में? रात में। हमर मोहल्ला परेशान रहिस मोर मारे में। 1 बजे, 2 बजे डेग ला चालू करके बजाओं, नहीं तो 2-2:30 बजे बजाओं। पहली जो अभी हाल में बैठे रहे ना, वही घर रहिस हे, ये घर नहीं रहिस हे। वैसे करके रखे। और अभी के मन का है, सीख गेन जल्दी तो सीख जबो जल्दी, ऐसन वाले है ना। तो वही कथों कि सीखना है तो थोड़ा लगन लेके सीखो, है ना। दिन रात एक करो, जब सीखना है दिन रात एक करो। मैं सिखाए बर तैयार हूँ कथों मैं कोई ला भी। अभी भी कोई बंदा यदि सीखूँ कि के बिंदास है ना, तो मैं बोल पैसे नहीं मांगू, कुछ नहीं मांगू, खाली दिमाग भर बताऊँ बस। यही मोर दुआ है सबसे, कोई सीखने वाला होई तब। बहुत सुघर आपके सोच है कि आप ना केवल संगीत के क्षेत्र ले जुड़े हैं, संगीत के क्षेत्र में वादन करथो, बल्कि आप जेन आने वाले युवा पीढ़ी है, नवा संगी है, ओमन ला भी संगीत के क्षेत्र में जोड़े बर आप इच्छा शक्ति रखथो, ओमन ला सिखाए के, ओमन ला संगीत के क्षेत्र में जोड़े के, ये आपके बड़का बात है। मंडावी जी, छत्तीसगढ़ में देखे जाथे कि गांव-गांव में मानस के आयोजन होथे, आने-आने प्रतियोगिता अउ सम्मेलन होथे मानस के, जस झांकी के। तो ऐसे कोनो ना मानस के मंच ले आप जुड़े हो का, मानस के मंच में भी आप प्रस्तुति दे हो का? पहली डोंगरगढ़ में मकर संक्रांति होय ना, तिहाँ प्रतियोगिता होय। अभी होथे का नहीं होय, उतना पता नहीं है। वहाँ 3 साल ले गेव मैं, 1 साल गेव तो बांसुरी बजाओं, 2 साल ले, 1 साल तबला बजाओं, 1 साल बेंजो बजाओं। ओकर बाद फिर ये बोरतला में होइस प्रतियोगिता चालू करिन। 4 साल तक वहाँ रेगुलर होइस, तो 2 साल तक हमन ला आमंत्रित करिन, तो 2 साल ले हमन गेन। ओकर बाद फिर बोरतला, हीरापुर ले, हाँ, बोरतला ले चारभाटा, चारभाटा ले हीरापुर, ये पूरा संज मारे हो ना। आपके गांव में भी कोनो सांस्कृतिक संस्था या फिर नाचा के या फिर? सांस्कृतिक और नाचा उचा नहीं है, केवल रामायण मंडली है, मतलब तुलसी के संदेश करके। ऐसे वही चलत है अभी हमारे गांव में, हमरे मंडली। अभी गोठ बात में आप मन बतायो कि आपके गांव में भी मानस मंडली हवे, तुलसी के संदेश मानस परिवार, तो वो मानस परिवार से भी आप जुड़े हो? और मैं अगर जुड़े हो तो कौन से भूमिका आप वहाँ अदा करथो, कौन से वाद्य यंत्र के वादन करथो? वहाँ बेंजो ही बजाथों, यानी कि कभी कभी वो मोर दोस्त नहीं रहा है, वो टीका और तबला बजाथे। कभी कभी नहीं रहा है ना, तो बेंजो बजैया बुला लेथों, मोर दोस्त वगैरह ऐसे है, छत्तीसगढ़ से ही, आले डंड करके है। तो वहाँ ले फिर मैं कभी वो नहीं रहा है, तो मैं तबला बजाथों। टीकाकार एक जो गांव के ऐसे सीखथे, वो बताथे। अधिकतर नहीं तो अभी मंडली में बेंजो ही बजाथों। बेंजो के जहाँ तक बात करन कि जेन विदाई के गीत हे, अक्सर बेंजो के धुन ओमे सुने बर मिलथे। तो जावत जावत हमर दर्शक मन ला, हमर संगी मन ला बेंजो के तार से विदाई के वो धुन सुना देते छत्तीसगढ़ के लोकगीत के। लोकगीत के नहीं, मतलब मैं हिंदी पेश करत हूँ। जी। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझे सुखी संसार मिले। बिल्कुल, स्वागत है। बहुत सुग्घर ढंग ले आप हमर निवेदन ला स्वीकार करे हो। जेन बिदाई गीत हे हिंदी म, जेकर बिना बिहाव के जेन कार्यक्रम हे, वो पूरा नहीं होवय। बाबुल की दुआ लेके जा, जा तुमको सुखी संसार मिले, वो गीत के संग, वो धुन के संग आप हमला जोड़े चले हो, एकर बर आप ला धन्यवाद। अउ जावत जावत आपसे एक चीज अउ जानना चाहथन कि आप हमर कार्यक्रम में आए हो, जइसे कि हमर कार्यक्रम विशेष रूप से छत्तीसगढ़ के जेन गीत संगीत ले जुड़े हे, छत्तीसगढ़ के जेन बोली भाखा अउ संस्कृति ले जुड़े हे, छत्तीसगढ़ी के बोली भाखा अउ संस्कृति के बढ़वार बर हमन बूता करत हन, तो छत्तीसगढ़ी ले पूर्ण रूप से ये कार्यक्रम जुड़े हे, तो कइसे लगिस आप ला हमर कार्यक्रम में आके, का कहना चाहत हो? नहीं, बहुत अच्छा लगिस, मतलब ऐसे ही जुड़ो और जुड़ते रहे, है ना, यही भगवान से मैं दुआ मांगता हूँ। आपके गांव के नाम चांद सूरज हे, अउ चांद सूरज जेन दुनिया ला रोशनी देथे, वो रोशनी, भगवान आप ला वो रोशनी नहीं दिस जेन भौतिक जगत ला आप देख पाओ, लेकिन वो बड़का रोशनी दे हे जेन रोशनी के माध्यम ले आप दुनिया ला संगीत के माध्यम ले आप रोशन करथो, उकर जिंदगी म खुशी लाथो, उजियार करथो। जेन बूता ला जेकर पास रोशनी हे, जेकर पास आँख हे, वो नहीं कर पाए, वो बूता ला आप करत हो। ये बड़का बात हे कि आप हमर छत्तीसगढ़ के गीत, संगीत अउ संस्कृति ला आपके संगीत के माध्यम ले उजागर करत हो। एकर बर मैं ह हमर यूट्यूब चैनल मया के बोली भाखा आप ला प्रणाम करथे। तो संगी हो, ये तो रिहिस आज के हमर पहुना कलाकार, जेन संगीत के क्षेत्र ले जुड़े रिहिस हे, वो महाराष्ट्र विदर्भ के धरती ले रिहिस हे। अवइया अंक म एक अउ नवा कलाकार संग आप ला भेंट कराबो। तब तक आप हमर चैनल संग जुड़े रहो, हमर चैनल ला सब्सक्राइब कर लेव। अगर आप अइसन कार्यक्रम देखना चाहत हो, तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर लेव, हमर संग जुड़े रहो। अउ तब तक बर देवा विदा। जय जोहार। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के और महाराष्ट्र के भी। ये चैनल ला देखत हो, तेमा लाइक करो और चैनल में जुड़े रहो।